अच्छा। माता द्रौपदी मेर अइसन नइ हे। हाँ। यही मेर ले निकले हे सब स्त्री मन के बात ह। वाह। उही भथुआ भाजी ला अइसे भगवान ह धरिस। हाँ। अब भगवान ह धर के ओला अपन मुखारविंद में डालिस। जय। सारी संसार के दलिद्री ह समाप्त हो। समाप्त हो गे। ओम नारायण की। बोर गे, नइ खावँव। अउ स्वयं नारायण हो गे। भीम ला कथे, "भीमसेन जा भइया, जल्दी बला लेबे महात्मा मन ला। महात्मा मन ला, भोजन बन गे हे कहि देबे।" आओ। भीम कथे, "तभे देखा बात ह सहावे नहीं यार।" हाँ। जनम के लबरा अपन, हमर घर म कहीं कुछु महात्मा मन ला लाके अपमान करबो। बेइज्जती भर तो होही। बेइज्जती? हाँ। हमर घर म भात न साग, अउ सब दिन के लबारी मार मार के टकरहा हो गे। मैं तोर बात ला नइ मानव। वाह भाई। भगवान कथे, "जा भइया बला के लाबे।" आओ। अउ मन ला एक धुमिया नकार आवत हे। सब संत महात्मा। जइसे भगवान ह नकारिस नहीं। आओ। दलिद्री दूर हो जाय, अइसे किहिस। हाँ। सबके पेट भर जाय। धुमिया। अब अइसे ओमन नहावत हे, ओखर ऊपर ओ लटकत हे। पेट के पीरा म गा। आओ। अजीरन के बीमारी म दुर्वासा ऋषि के ऊपर म चेला। अच्छा। अउ चेला के ऊपर म दुर्वासा ऋषि कूदत हे। पेट घइया अगस्त मंत्र पढ़त हे। पेट ला हल्का करे बर। आदमी जादा खाथे नहीं त अजीरन के बीमारी होथे। अउ धुमिया डकार आथे। आम कहिके डकार आथे। आओ। अउ भीमसेन ह ओतके समय गदा धर ली। अच्छा। भीम चले कागा, भीम चले कागा, भीम चले कागा, भीम चले ना, भीम चले कागा, भीम चले ना, भीम चले ना। अपन गदा ला धर के भीम चले, अपन गदा ला धर के भीम चले, अपन गदा ला धर के भीम चले। जय हो बम भोलेनाथ। जय हो। दुर्वासा ऋषि कथे, महाराज, आवो। आवो, आवो, जल्दी भोजन करिहा, जुड़ावत हे। अच्छा। अउ वहाँ एको ठन नहीं। अभी माई से देखिस त कथे, आह, अरे महात्मा मन के इसने नहाए के नियम हे का? आओ। ओखर ऊपर ओ लटकत हे, ओखर ऊपर ओ लटकत हे। अब जबरदस्ती भीम ह चिल्लावत हे। हाँ। दुर्वासा ऋषि कहिथे, महाराज, आओ। चलो। अच्छा। बिल्कुल जल्दी कन चलो, भोजन ठंडा हो जाएगा। आओ। दुर्वासा ऋषि कथे, बेटा, हमला नहीं लगे खाए बर, हमला नहीं लगे, जा। अब भीमसेन ला उबल हो गे। आओ। अरे महाराज, तुमन भोजन ला बनवा ले हो, अब पूरा भोजन ह खराब होही। हाँ। ओला कोन खाही? अरे नहीं लगे बेटा, नहीं लगे। धर्म के कभी अधर्म नहीं होवय। नहीं होवय। धर्मराज के जय हो। जय हो। धर्मराज के जय हो। जय हो। दुर्वासा ऋषि मन उही डहर ले प्राण ल ले भाग। भीम ह उही में ले लहुट के आगे। आओ। भगवान कथे, नहीं बलायच का यार, बने हिम्मत करके। अच्छा। बने बल करके नहीं बलाय, तेखर सेती नहीं। चल खाबे कि हिम्मत करके कहिते। आओ। त कइसे नहीं आतिस? ए कन्हैया, मैं बार बार बोले हंव ओमन ला। आओ। ओमन नहीं खावन कि उही डहर ले भाग गए। 60,000 चेला दुर्वासा ऋषि धर के वापस गए दुर्योधन के पास। आओ। दुर्योधन कहिथे, मरिन का पांडव मन, सपना मत देख किहिस ओ। अच्छा। सपना मत देख। हव। घर महाराज उहाँ चकाचक हे। बड़े बड़े संत ऋषि मुनि महात्मा उहाँ मांदी लगत हे। वाह भाई। धर्मराज ला दुख नइ हे, धर्मराज ला जंगल म सुख हे। तो जंगल म मंगल हे। हव। एखर सेती एक भगवान के नाम हे मंगल भगवान। तभे कहिथव मंगल भवन मंगलहारी, हे ना? हव। उमा सहित जपत त्रिपुरारी। ये चौपाई लिखाय हे तेन भुला दे। ये भगवान के नाम हे। बोल वृंदावन बिहारी लाल लाल की। अब देखो भैया, पांडव मन ओ जगह में, अब बटलोहिया बात हो गे। एक दिन माता द्रौपदी ह स्नान करे बर गिस। हव। स्नान करे बर गिस ना, त देवलोक ले एक ठन फूल ह उड़ावत आ। अच्छा। अउ जइसे वो फूल ह उड़ावत आइस, हव। अउ द्रौपदी ह बढ़िया स्नान ध्यान करके कपड़ा बदलत हे। हाँ। अउ फूल के ऊपर नजर ह पर के कथे, "अई, हाँ, अइसन फूल मैं कभू नइ देखे दाई, कहाँ फूले हे?" थोड़ा गौर करके देखिस। हव। अब फूल रहा तेला, अब माईलोगिन मन ह नहीं कहीं कुछ चीज ला अतका जल्दी लालच करथव, अतका जल्दी ला, एला लेगबोच। हाँ, एला लेगबोच। द्रौपदी रहा तेन ह टप ले कूद गे, फूल ला ला लीस। हव। बढ़िया एला खोपिया बनाहूं। भीम ह देखही त बढ़िया लगही ओला। अच्छा। अब आगे त धर्मराज ला कहिथे, महाराज, हव। ए फूल ह नहीं, एक ठन अउ बढ़िया हो जतिस त बड़ा सुंदर चुकचुक ले मोर मुंह ह दिखतिस। अइसने फूल ला देते। धर्मराज कथे, बाई, कहाँ ले एक ठन फूल ला ला ले हस? हव। हम तोर बर कहाँ फूल खोजे ल जाबो? हाँ। नहीं हे। नकुल सहदेव कहिन, ओहू मन कहिन नहीं हे कहिके। अब इही बीच में अर्जुन कहाँ गे रहिसे? देवलोक गे रहिसे। हव। इंद्रा के पास। अब ओमन नहीं जावन किही, तहाँ ले द्रौपदी मुंह ला फुलो के। अच्छा। आज मोर अर्जुन पति रहितिस। हव। त धरतिस बाण। त भीमसेन ह थोरे सुनत रहय गा। हव। भीमसेन कथे, द्रौपदी। अच्छा। आज अर्जुन के तैं बड़ई करत हस। हव। जब तक मैं हा फूल ला लेके नहीं आहूं, हाँ। तब तक तोर आगू नहीं आहूं। धरिस गदा ला, हाँ। अउ निकल गे। गुस्सा के मारे, हाँ, खरखिर खरखिर करत, त गुस्सा म बड़े बड़े काम ह बिगड़थे। भगवान ह कहिस, भैया मैं चलते बनत हंव कहिस। भगवान द्वारका नगर आगे, भीम चल दिस। हव। अब भीम ह जाथे रटपट रटपट रेंगत। अच्छा। अब हनुमान ला कहिथे, हनुमान देखे रे, भीम आवत हे कहिस। हव। बजरंग बली हनुमान रहय। अच्छा। ई राम के भक्त भगवान हनुमान। अउ निम्बा दाढ़ी में छपा के लुड़ुंग लुड़ुंग करा शरीर ला बना लीस। ए दे रहेठिया गाड़ी असन। अच्छा। अउ सरसर ले पूछी लमा। अब भीम ह जात हे। हव। एक आई हन उहाँ लंबा लंबा हे दादा। अउ नाना कुहाँ असन जा करके टुप ले बइठे हे। आई मुटुरा मुटुर देखा ना लगे भैया। पूछी लमे हे। हाव। भीमसेन कथे, बेंदरा। अच्छा। चिटपट नइ करत हन मानो। हाव। कइसे तोला सुनई नइ देवय का? कोन अस भइया? हाँ। मैं बीर बली, बीर, ताकतवान, मार रस्ता भर तैं पूछी लमा के बइठे हस। ए पूछी थोकन टाल ले ना। हाव। मोला आगे जाना हे। हनुमान कथे, देख भाई, हाँ। मोर बुढ़वा शरीर, जय हो। अउ पूछी तैं टार दे, कतको झन मन हा डाँक के नाँग जथे। हाव। कूद के नाँग जथे। ए तिपत मोर पूछी माड़े हे, एला थोकन हटा ले। अइसे डाँक के नाँग जन जी। अरे मैं किसी के पूछी नइ नाँगँव। हाव। कोई व्यक्ति बइठे हे गोड़ लमा के, उसको डाँकना नहीं चाहिए। एक ठी तुम्हार बर बात हे, दुआरी म मत बइठे करा, डेरौठी म नरसिंह भगवान हे, हिरण्यकश्यप ला मारे हे, अउ ओतेक आदत बना ले रही, बराबर बकायदा स्पेशल चौखट ह दिखथे इला, चौखट ह। अउ चौखट म नरसिंह भगवान बइठे हे। त ए बताओ, नरसिंह भगवान ऊपर बइठहू, जेला पूजा करना हे, डेरौठी म जेन स्त्री होय, पुरुष होय, अक्सर करके स्त्री मन ला फरक पड़थे। जतका पुण्य करे रथन ना, तेन ह नइ राहय, घट जथे। तो भगवान के उहाँ बास हे, हिरण्यकश्यप ला मारे रिहिस नरसिंह भगवान ह। जय। चौखट म बइठ के अपन गोदी म मड़ा के, किसी व्यक्ति पैर लमा के बइठे हे, उसको पैर को नहीं लाँघना चाहिए। भीमसेन कथे, मैं वइसना नो हँव। हाव। जेन ह मैं लाँघ के जाहूँ, थोकन टार ले ना। देख भाई, हटा ले, हटा ले कि कहत हस, मोर ताकत अउ शक्ति रहितिस त हटा देतेंव। जय हो। तहीं टार ले ना। त भीमसेन रहय तेन ह नहीं। हाँ। डेरी हाथ म अइसे ओखर पूछी धरिस। हाँ। डेरी हाथ म। अउ पूछी ल अइसे उठावत हे। वाह, वाह। टस ले मस नइ होइस पूछी ला। बीर वृकोदर एक हाथ म गदा धरे। अब पूछी नइ टरिस। हाव। त गदा ल ए हाथ म पकड़ लिस। अब ए हाथ म उठावा। बलिए भीमा। हफर ले पछिया गे। तब गदा ल मड़इस। हाव। हनुमान जी कथे, कइसे गा? हाँ। भूखा गे होबे त देख केरा माड़े हे, खा ले। जय हो। भीम ला चीज चढ़ावत हे। हाव। अब भीमसेन कथे, अब गदा ले पछिया गे। तब पूछी नइ उठिस, त दूनों हाथ म पूछी उठावत। अउ पूछी उठा के भीमसेन अइसे करत हे। वाह। तब दोनों ये हाथ किहिस। वाह, वाह। तब दोनों हाथ जोड़ के किथे, भैया, तैं ह कोन अस तेन ला बता। ये साधारण बेंदरा नोहय। वाह भाई। हनुमान कहाथे, तैं कोन अस? अच्छा। मैं पवन के पुत्र हूँ। वाह, वाह। मोर नाम भीम। त उहू कहाथे, हाँ। केसरी के नंदन हूँ। वाह जी। शंकर सुवन केसरी नंदन। आगे नहीं, 11 रुद्र। शंकर सुवन केसरी, नंदन। सुवन के मतलब सुत, बेटा। भगवान शंकर के 11वां रुद्रावतार हे हनुमान। जय हो। त दुनों झन का हो गए? भाई भाई। पवन के पुत्र बजरंग बली, वायु पवन देवता के भीम हे वरदानी बेटा। शंकर सुवन केसरी नंदन। त दुनों झन कहा, भैया, हमन तो भाई भाई हो गए। जय हो। पूछी ला हटा ले भैया, जाहूं मैं। आज भीम के अहंकारी ल टोरिस भगवान। आओ। अब का मैं बली हूँ, वीर हूँ, वायु पुत्र हूँ। आओ। कहाँ जात हस तेन ला बता। मैं द्रौपदी के लिए फूल लाय बर जात हूँ। अउ कुबेर के बारी में रिहिसे। हाँ। अउ कुबेर के हनुमान जी महाराज ह चौकीदारी करत रिहिसे। जय। ओह मुखिया हे, मुख्तियार, ओखर ले छोटे छोटे मन रहिन हे। तो जा करके कहिस के भैया, जितना तोला फूल लेगना हे, आओ। जा अब लेग जा। हनुमान जी महाराज रहा तेन ह बड़ा प्रसन्न के साथ पहुंचिस। आओ। कुबेर ला कहि दिस, भैया, जितना चाहे लेगने दो। अउ महारानी द्रौपदी मेर नान के कान। अच्छा। ले भाई, कतका कन फूल बनाबे रे, पहिनबे। तो देखो दाई हो, आज माता रहय तेन ह सुंदर पुष्पक गहना पहिना। तो जब पति के पास क्षमता है, हाँ। तब बने रो ले करो। सोना का हार पहिरे बर, अउ क्षमता नहीं है, तब पुष्पक फूल पहिन ले कर, गहना बना के। यही गहना माता सीता पहिनात रहिसे भैया। आओ। एक बार जिन कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। अपन हाथ से सुंदर बना के, कर कमलों से सजा के, जय। उही मारे रहिसे जयंत। आओ। कौआ बन के चोंच म हने रहिसे। आज माता द्रौपदी रहे जंगल म सुंदर पुष्प के गहना पहिन के अपन पति मन के साथ म संग ला गुजारत हे। के बजे बता?